मेरठ के सौरभ मर्डर केस में जौन मामला अब निकल के जौन खुलासा सामने आइल बा ओके सुन के आप पूरा अंदर से हिल जाए। माने एगो नशेड़ी गजेड़ी के चक्कर में पड़ के पत्नी जौने तरीके से अपनी पति के कत्ल कैले बिया, लेकिन ओकरे पीछे के जौन कहानी बा ओके सुन के आपके रूह कांप जाई। जौन ई कहानी बुनल गइल बा, जौने तरीके से 100 के टुकड़ा टुकड़ा कइल गइल बा और जौने तरीके से ओके सीमेंट में एगो ड्रम में रख के चुनावल गइल बा, ऊपर से चुन दिहल गइल बा। ये कहानी में सिर्फ रिश्ता शर्मसार नइखे होत, ये कहानी में बहुत कुछ शर्मसार होता। माने ई जोन साहिल बा, जोन प्रेमी बा, ई भाई इतना बड़ मतलब कहल जा सकेला कि अंधविश्वासी बा कि ओकरी बारे में जोन खुलासा भइल बा ओके सुन के पैरों तले जमीन खिसक जाई। इतना बड़ अंधविश्वासी बा कि उ मानता कि ओकर जोन मरल माँ बिया उ ओकरा से बतियावतिया। अब बताई, माने एगो ऐप पे उ अकाउंट बना लेल बा अपनी माँ के नाम से और ऊपे चैट में बतियावता और ओकर माँ कहती है कि सौरभ के किनारे लगा दो, अब मुस्कान से ज्यादा प्यार करो। मालूम बा आपके ई जोन चैट जोन बनल बा ऐप पे, ये खुद मुस्कान अपनी भाई के मोबाइल से बनौले बिया और ओकरा के बार बार साहिल से कहती है कि मुस्कान बहुत अच्छा लड़की बिया, ओसे तू प्रेम करब तो खूब अच्छा तरी जिंदगी में आई। अब सोची इतना अंधविश्वासी बा कि उ ई सब देख के सोचता कि बस अब मुस्कान हमके मिल जाओ। लेकिन अब राह के काटा के बा सौरभ, जन मुस्कान के पति होवन और मुस्कान से बेइंतहा मोहब्बत करेने, टूट के प्रेम करेने। लेकिन वो ज्यादातर लंदन में रहने, उनके मालूम ही नहीं के कि भाई उनकी पीठ पीछे ई का गुल खिलावती है उनकर पत्नी। जब वो लंदन से आवे ने तो उनकर मकान मालिक के शक भइल रहेला और वो बतावे ने कि भाई ये जो एगो लइका आवेला साहिल नाम के चोटी बनौले बाटे। झगड़ा भी होला पति पत्नी में, लेकिन फिर से वो चल जाने विदेश, माने लंदन फिर से चल जाने। आई दोनों के फिर से मुस्कान और ई जोन साहिल बा, ये दोनों के फिर से मिले के मौका मिल जाला। घर में केहू और रहेला ना, वो साहिल भी अकेले रहेला तो कुल आराम से घर पे मिलत तन सन और सारा संबंध भी बनता। लेकिन वो कहल जाला ना कि विनाश काले विपरीत बुद्धि, और मुस्कान एजुकिए जोन बा ओकर दिमाग बदल जाता। आखिर अब तो जेल के पीछे दोनों के एहसास होत हुई कि कितना बड़ गलती कर दिल बानी। लेकिन वो गलती से ज्यादा बड़ गुनाह जौन भइल बा, सौरभ के जौन मौत भइल बा, केहू के बेटा चल गइल बा, ओकर भरपाई तो दुनिया में केहू ना कर पाई। लेकिन जो रिश्ता गिर गइल बा, एगो पति पत्नी के बीच जोन विश्वास होला, उ जोन रिश्ता खत्म भइल बा, ओकरी बारे में सोची कि अब लइका कुल काहे शादी से डेरातन सन। जब यही तरह के पत्नी लोग के क्रूर चेहरा सामने आई तो निश्चित रूप से लइका डेराई कि यार शादी करब, काल्हि के कोनो पत्नी आई हमई के काट के सीमेंट में चुनवा दे, कोनो ड्रम में रख दे, कोनो सूटकेस में हमके काट के डाल दे, तो फिर हमारी परिवार पे का बीती, हमारी पर का बीती। हम तो जिंदगी से हाथ धो बैठब। तो लोग काहे शादी करे भाई। एकरी पहले आप देखले बानी अतुल सुभाष के केस आइल और कई गो केस ऐसा आइल जेमे लड़का के सुसाइड करे के पड़ गए। आ एमे तो अपनी प्रेमी के साथे प्रेमी के पावे खातिर उहो ऐसा नशेड़ी गजेड़ी प्रेमी खातिर अपनी पति के जो इतना सुंदर लागता, हैंडसम लागता, ओके कई टुकड़ा में बांट दिलस। आ उहो छोड़ी, ई जोन अंधविश्वासी जोन प्रेमी बा उ हाथ काट के अपनी साथी ले गइल भैया, सौरभ के हाथ काट के। काहे ले गइल? काहे कि उ बहुत बड़ अंधविश्वासी बा, ओकरी दिमाग में कुछ बा जौन अब तो पूछताछ में सामने आई कि आखिर उ का सोचता। लेकिन ई जोन मर्डर बाटे, ई जोन हत्याकांड बाटे, ई पूरा देश के हिला के रख देले बा। ये मामला में रोज नया नया खुलासा होता। हमहू जौनो नया खुलासा हुई ओके लेके फिर से सामने आई। आप देखत रही ऐसे ही भोजपुरी वाला भैया की भोजपुरी में